भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में बहुत ही बेहतरीन गाना के बारे में खास रिपोर्ट लेके आयल जौन की भोजपुरी के सुपर स्टार रितेश पांडे के नया गाना जौना गाना के बोल बा मरवा के मानेगी। जी हाँ भैया, मरवा के मानेगी ई गाना के बोल बा जौना के फर्स्ट लुक आज ही जारी भेल सुबह के करीब में, जौन की आप सबके बता दी गाना बहुत ही जबरदस्त बा। जौना गाना के गईले बने रितेश पांडे और वर्षा कश्यप जी, और ये गाना के लिखले बने बलिराम विधाता जी, और ये गाना म्यूजिक दल बने राजुल चौधरी, और ये गाना के डायरेक्टर बने आशीष यादव जी। आप सबके बता दी भैया ये गाना के रिकॉर्डिंग कंप्लीट हो चुकल बटे, मतलब गाना बन के तैयार बा, बहुत जल्द आप सबके बीच रिलीज होकर बा। अगर खास तौर पे बताई तो आजकल देख रहल बनी आप सब रितेश पांडे के एक से बढ़ के एक जोरदार धमाका भोजपुरी सॉन्ग आ रहल बटे अलग अलग कंपनी के माध्यम से, लेकिन वही में आप सबको बता दी एक बहुत ही जबरदस्त ई गाना जौन के भैया बहुत जल्द आवल बा, कमिंग सून में बाटे। काहे कि फर्स्ट लुक आज जारी भइल और कमिंग सून भी देवल हला। कमिंग सून मतलब बहुत जल्द आप सबके बीच आई। जैसे भैया ये गाना का ऑफिशियली रिलीज डेट आज हम बता दें, लेकिन अभी फिलहाल आप सब जानल चाहें कि कौना कंपनी के माध्यम से गाना रिलीज हुई। तो जी हाँ भैया, वो चैनल यानी वो कंपनी के नाम बा वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी। जी हाँ भैया, वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल के माध्यम से ही रितेश पांडे के नया हिट भोजपुरी सॉन्ग आप सबके बीच बहुत जल्द दस्तक देवल बा, यानी बहुत जल्द रिलीज होखे वाला बाटे। काफी सुपर हिट गाना बा। जी हाँ भैया, टाइटल कितना पसंद बा जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो के लाइक करी और ज्यादा से ज्यादा ये वीडियो के आप सब शेयर करी।